ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपते सर्वजनं मे शमानाय स्वां ह्रीं श्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपते वरवरद सर्वजनं मे शमानाय स्वाहा ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपते वरवरद सर्वजनं मे शमानाय स्वाहा ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपते वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपते वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा ओम ह्रीं श्रीं ह्रीं गं सौं सौम्याय लक्ष्मीगणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानाय स्वाहा